जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला राम राम। तो आ गे हंव फिर आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो लेके संगवारी हो। तो चलो वीडियो में बने रहो। तो आज मैं बनाने वाला हूँ कोचई पान की सब्जी। तो चलो वीडियो में बने रहो, फिर देखो संग। तो देखो संगवारी हो, एदे हमन लगाए हन अंगना म कोचई। ए कोचई जरी आगे रिहिस न, अंगना म लगा दिए हंव संगवारी हो, माटी डाल के। तो देखो मस्त दिखत ना, इही कोचई पान ला टोर के सब्जी बनाबो संगवारी हो। तो चलो देखो फिर वीडियो में बने रहो। तो देखो संगवारी हो, मैं कोचई पान ला टोर के ले आए हंव, धोवत हंव, गमला में पानी रख के दे बेसन घोरे हंव। अब बेसन से आज बनाने वाला हंव एला, उरीद दार से भी बनाथे, तो उरीद दार से नहीं बनात हंव, आज मैं बेसन बनात हंव। तो एमा नमक, मिर्ची, धनिया पाउडर सब डाल दिए हंव, बेसन में फेंट ले हंव अच्छा से। ओखर बाद एला कोचई पान म लपेटत हंव संगवारी हो। तो चलो देखो फिर वीडियो में बने रहो, लपेट लेबो, ओखर बाद फिर एला भफोबो संगवारी हो। तो एदे मैं लपेटत हंव सब, अउ लपटा के लास्ट बचे संगवारी हो। तो पूरा लपटाए के बाद फिर एला हमन ह भफोबो पानी, जैसे भात बर अंधना बैठाथन, ओसने अंधना चढ़ाबो संगवारी हो। ओखर बाद ओखर ऊपर म रखबो पैना। तो ए ह एक पैना ए, हमर छत्तीसगढ़ के पैना ए। एको झन आदमी मन नइ जानय संगवारी हो, पैना एखरे से भात बनाथन हमन। तो एही म भफो, तो चलो देखो फिर कैसे भफोथन हमन। करत हन संगवारी हो। मैं कोचई बेसन के पहली बार बनात हंव, देखो कैसे बनाथे। त ए पानी अंधना भात के बैठारथन ना, उसने बैठारे। तो देखो संगवारी हो, मेर हमर अंधना टपक गिस, ओखर बाद एमा हमन डाल देहन देला। अब एला तोप देबो संगवारी हो। संगवारी हो, अंधना बैठारे हन, ओखर बाद में पैना रखे, पैना में डाले हन एला। एह भफी, एखर बाद भाप चढ़ही, हम निकालबो। तेल में तरबो, एखर ले टमाटर काट ले हन, अमचूर डाल के फिर बनाबो। तो चलो वीडियो में बनाबो। खिलाना है, जब खट्टा हो गया गरम, तो खट्टा सब्जी में खिलाना है जैसे। तो देखो, अब इनमें डालबो हम मीठा लीम, हरा प्याज। तो देखो संगवारी हो, मेर हमर भफो निकाल रहे कोचई पत्ता बेसन के ला। अब एला हमन ह तलबो संगवारी हो। चलो देखो संगवारी हो, मेर तेल हो गे गरम। अब एदे डालत हन संगवारी हो। तो संगवारी हो, हमर टमाटर एती भुंजा के एक ठे कढ़ैया में तलत हन। तो देखो मस्त दिखत हे, तलात हे गा। संगवारी हो, मेर हमर टमाटर भुंजात हे। देखो संगवारी हो, हमर देसी मछरी तला गे। मछरी ना संगवारी हो, कोचई पान के बनाए हन, तेने से मजाक करत हन। देसी तरीका से इसने हमन बनाथन। आप मन कैसे बनाथा बताओ संगवारी हो। देखा संगवारी हो, हमर कोचई पान बेसन के सब्जी बन के हो गे रेडी। तो कैसे लगत हे सब्जी बताहा संगवारी हो कमेंट करके। तो चलो।